आपल्या विष्णू सहस्त्रनाम चिंतन वर्ग याच्या 5व्या भागामध्ये मी डॉक्टर पद्माकर सबनीस आपल्या सर्वांचे स्वागत करतो. कालपर्यंत आपण श्लोक क्रमांक 31 ते 40 म्हणजे श्लोक क्रमांक 1 ते 40 इथपर्यंतचा अभ्यास आपला झालेला आहे. विविध अभ्यासकांनी आपलं विवेकपूर्ण चिंतन व्यक्त केलेलं आहे. आज आपल्याला श्लोक क्रमांक 41 ते 50 याचं निरूपण ऐकायचं आहे. त्यासाठी आपल्याला आजच्या लाभलेल्या वक्त्या कुमारी भक्ती दीपक रणनवरे मेकॅनिकल इंजिनियर आहेत. लहानपणापासूनच आध्यात्मिक क्षेत्राची आवड, कॉलेजमध्ये असल्यापासून मुरलीधर महाराज धूत यांच्याकडे श्रवण केले आहे. तसेच चैतन्य साधनाच्या त्या सक्रिय सदस्य आहेत. आजवरील बऱ्याच उपक्रमामध्ये त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. नारदीय कीर्तन, प्रवचनकार अशा विविध माध्यमातून त्या समाज प्रबोधन करत असतात. मला वाटतं की आपल्या सर्व भागामध्ये सर्वात तरुण व्यक्तिमत्व आज आपल्यासमोर आपले विचार मांडणार आहे. पठणाची सुरुवात आपण करणार आहोत. पठणासाठी आपल्याला लाभलेले आहेत सौभाग्यवती रोहिणी अशोक जोशी, मूळच्या जालन्यातल्या रहिवासी आहेत. निवृत्त शिक्षिका आहेत, हाडाच्या शिक्षिका आणि उत्कृष्ट स्वयंपाक करतात. शिवाय गीता परिवारामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असतो. रोहिणी मामीला मी विनंती करतो की त्यांनी त्यांचं पठण सुरू करावं. शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं इति ध्यानम्. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ विश्वं विष्णुषट्कारो भूतभव्य भवत्प्रभु भूतकृत भूतभृतभावो भूतात्मा भूतभावना भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययपुरुषः साक्षी क्षेत्रज्ञो क्षर एव च योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहो वपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सत्सर्वशिवस्थाणु भूतादिर्विधिर्वैयः संभवो भावनो भर्ता प्रभव प्रभुरीश्वरा स्वयंभू शंभुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो धाता विधाता धातुरोत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो अमरप्रभु विश्वकर्मा मनुस्त्वष्टा स्थविष्ठस्थविरो ध्रुव अग्राह्य शाश्वत कृष्णो लोहिताक्ष प्रदर्दनः प्रभुतसश्रीककुब्धाम पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठश्रेष्ठ प्रजापति हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदना ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुराधर्ष कृतज्ञ कृतिरात्मवान् सुरेश शरणं शर्म विश्वरेता प्रजाभव अह संवत्सरो व्याल प्रत्यय सर्वदर्शनः अजः सर्वेश्वर सिद्ध सिद्धि सर्वादिरच्युतः वृषाकपिरमेयात्मा सर्वयोग विनिश्रुताः वसुर्वसुमना सत्य समात्मा संमितः समः अमोघ पुंडरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृति रुद्रो बहुशिरा बभ्रुर् विश्वयोनि शुचिश्रवाः अमृतशाश्वतस्थाणु वरारोहो महातपः सर्वविद्भानु वीक्षक्सेनो जनार्दना वेदो वेदविदव्यङ्गो वेदांगो वेदवित् कवि लोकाध्यक्ष सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूह चतुर्दृष्टश्चतुर्भुजः भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनि पुनर्वसु
उपेन्द्रो वामन प्रांशुर अमोघ सुचिरूर्जितः अतीन्द्र संग्रह सर्वो भूतात्मा नियमो यमः वैद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधु अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबला महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युति अनिर्देशवपु श्रीमान् अमेयात्मा माद्रिदुःख महेश्वासो महिर्भर्ता श्रीनिवास सतां गती अनिरुद्ध सुरानंदो गोविंदो गोविदांपती मरिचिरदमनो हंस सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभ सुतपा पद्मनाभ प्रजापती अमृत्युर सर्वदृक्सिंह संधाता संधिमान स्त्रिया अजो दुर्मर्षण शास्ता विश्रुतात्मा सुरार्यः गुरुर्गुरुत्तमो धाम सत्य सत्य पराक्रम निमिषो निमिषस्रग्वि वाचस्पतिरुदारधि अग्रणीर्ग्रामणी श्रीमान् न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात् आवर्तनो निवृतात्मा संप्रवत्त संप्रमर्दनः अह संवर्तको वह्निर् नीलो धरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वधृक् विश्वभुक् विभु सत्कर्ता सत्प्रतुस्साधुर् जन्नुर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्टकुच्चिची सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिद सिद्धी साधना वृषाही वृषभो विष्णु वृषपर्वा वृषोधरः वर्धनो वर्धमानस्य विविक्त श्रुतिश्रागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुधो वसु नैकरूपो बृहद्रूपो शिपिविष्टप्रकाशना ओजस्तेजो द्वितिधर प्रकाशात्मा प्रतापना रुद्रस्पष्टाक्षरो मंत्र चंद्रांशुर्भास्करद्युति अमृतांशुद्भो भानु शशिबिंदु सुरेश्वरः औषधं जगतस्येतु सत्यधर्म पराक्रमः भूतभव्य भवन्नाथ पवन पावनो नलः कामः कामकृत्कान्त काम कामप्रद प्रभु युगादियुगावर्तो नैकमायो महाशना अदृश्योक्तरूपश्च सहस्रचितनन्दचित् इष्टो विशिष्टशिष्टेष्ठ शिखण्डी नौशो वृषा क्रोधः क्रोधकुत्कर्ता विश्वबाहुर्महिर्धरा अच्युतप्रथितप्राण प्राणदो वासवानुज अपां निधिरनिष्ठान अप्रमत्तप्रतिष्ठिता स्कन्दस्कन्दधरो धुर्यो वरदो वायुवाहना वासुदेवो बृहद्भानुः आदिदेवो पुरन्दरः अशोकस्तारणस्तार शूरशौरिर्जनेश्वरः अनुकूलशतावर्त पद्मी पद्मनिभेक्षणा पद्मनाभोरविन्दाक्ष पद्मगर्भ शरीरभृत् महर्गिर्वृद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजा अतुलशर्भो भीम समयज्ञो हवीर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवासान्वितिञ्जय विक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरसः महीधरो महाभागो वेगवानमिताशनः उद्धवो क्षोभणो देव श्रीगर्भ परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहा व्यवसायो व्यवस्थान संस्थान स्थानदो ध्रुवा परधिर्परमस्पष्ट पुष्ट शुभेक्षण रामो विरामो विरजो मार्गो न्येयो नयो नया वीरः शक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्म विदुत्तमः वैकुंठ पुरुष प्राण प्राणद प्रणव पृथु हिरण्यगर्भो शत्रुघ्नो वाप्तो वायुरधोक्षजा ऋतु सुदर्शन काल परमेष्टि परिग्रह उग्र संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तार स्थावर स्थाणु प्रमाणं बीजमव्ययम् अर्थोऽनर्थो महाकोशो महाभोगो महाधना अनिर्विण्ण सविष्टो भूधर्म रूपो महामखा नक्षत्र नेमिर नक्षत्री क्षमक्षाम समीहना यज्ञ यज्ञो महेंजश्च ऋतुसत्रं सतां गति सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमं सुव्रत सुमुख सूक्ष्म सुघोष सुखद सुरत मनोहरोजित क्रोध वीरबाहुर्विदारणः स्वापना स्वावशो व्यापी नैकात्माग्नैककर्मकृत वत्सरो वत्सलो वस्नि वस्सी रत्नगर्भो धनेश्वरा धर्मकुब्धर्मी सदसमक्षरमक्षरम् अविज्ञाता सहस्रांशु विधाता कृतलक्षण गवस्तनेमि सत्वस्थ सिंहो भूत महेश्वरा आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरु उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातना शरीरभूत भूतभोक्ता
कपींद्रो भूरी दक्षिणा सोमपोऽमृत सोम पुरुजित सत्पुरुषोत्तमा विनियोजय सत्यसंधोदाचार्य सात्वतांपती जीवो विनियता साक्षी मुकुंदो मितविक्रमा अंभो निधिर्ननंतात्मा महोदधीशयोऽन्तकः अजो महार्य स्वांभाव्यो जिता मित्र प्रमोदना आनंदो नंदनो नंद सत्यधर्मा त्रिविक्रमा महर्षी कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपती त्रिप्रदस्त्रिदशाध्यक्षो महाशृंगकृतांकृत महावराह गोविंद सुषेण कनकांगदी गुह्यो गविरो गहन गुप्तश्चक्र गदाधरा वेदा स्वांगोजित कृष्णा दृढसंकर्षणोच्युता वरुणो वारुणो वृक्ष पुष्कराक्षो महामना भगवान भगहानंदी वनमाली हलायुध आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गती सत्तमा सुधन्वा खंड परशुर दारुणो द्रविणप्रदा दिवसदुक सर्वदृक् व्यासो वाचस्पतिर्यौनिजा त्रिसामा सामगसाम निर्वाणं भेषजं विष संन्यासकृच्छमशान्तो निष्ठा शान्तिपरायणं शुभांग शान्तिदस्रष्टा कुमुदकुवलेशय गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रिय अनिर्वन्वर्ती निवृतात्मा संक्षेप्ताक्षेमकृच्छिव श्रीवत्सवक्षा श्रीनिवास श्रीपती श्रीमतांवरा श्रीद श्रीश श्रीनिवास श्रीनिधी श्रीभावना श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमान लोकतयाश्रयाः स्वक्ष स्वंगसतानंदो नंदिर्ज्योतिर्गणेश्वरा विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिर्चिन्ह संशय उदीर्ण सर्वतश्चक्षु अनिश शाश्वती स्थिरा भूषयो भूषणो भूतिर् विषय विशोक शोकनाशना अर्चिष्मान अर्चित कुंभो विशुद्धात्मा विशोधना अनिरुद्धो प्रतिरथ प्रद्युम्नो मितविक्रमा कालनेमी निहा वीर शौरी शूर जनेश्वरा त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशव केशिहा हरी कामदेव कामपाल कामी कांत कृतागमा अनिर्देश वपुर्विष्णुर्वीरो नंतो धनंजय ब्रह्मण्यो ब्रह्मकुत ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्धना ब्रह्मविद ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मण प्रिय महाक्रमो महाकर्मा महातेजा महोरगा महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहवि स्तव्य स्तव प्रिय स्तोत्रम स्तुति स्तोतारण प्रिय पूर्ण पुरयिता पुण्य पुण्य कीर्तीर नामय मनोजवस्तीर्थ करो वसुरेता वसुप्रद वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमनावी सद्गती सत्कृती सत्ता सद्भूती सत्परायणा शूरसेनो यदुश्रेष्ठ सन्निवास सुयामुना भूतावासो वासुदेव सर्वासु निलयो नलः दर्पहा दर्पतो दुप्तो तुर्तरो थापराजिता विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिर्मूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्त शतमूर्ति शतानना ऐकोनैकसः किं यत् तत्पदमनुत्तमं लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सला सुवर्णवर्णो हेमांगो वरांगचन्दनांगदी वीरः विषमशून्यो धूता क्षीरश्चलशला अमानि मानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकदृक् सुमेधा मेधजो धन्य सत्यमेधाधराधरा तेजो विशोदितिधर सर्वशस्त्रभृतांबरा प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृंगो गदाग्रजा चतुर्मूर्तिश्चतुर्बाहु चतुर्मूर्तिश्चतुर्बाहु चतुर्विवश्चतुर्गति चतुरात्मा चतुर्भाव चतुर्वेद विदेकपात समावर्तो निवृतात्मा दुर्जयो दुरितिक्रमा दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिहा शुभांगो लोकसारंग सुदंतु संतु वर्धना इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमा उद्धव सुंदर सुंदो रत्ननाभ सुलोचना अर्को वाजन सरश्रंगी जयंत सर्व विजयी सुवर्णबिंदु रक्षोभ्य सर्व वागीश्वरेश्वरा महारुदो महागर्तो महाभूतो महानिधि कुमुद कुंदर कुंद पर्जन्य पावनो निला अमृतांशो अमृतवपु सर्वज्ञ सर्वतोमुख सुलभ सुव्रत सिद्ध शत्रुजी शत्रुथापना दुर्ग्रोदोदुंबरो अश्वस्थ चानुरांध्रा निषूदना सहस्रार्जी सप्तजिह्वा सप्तेधा सप्तवाहना अमूर्तिरनुभो चिंतो भयकृत भयनाशना अणुभृत कुशस्थूलो गुणगुणो महान अधृतस्वास्य प्राग्वंशो वंशवर्धना भारभृतकृतितो योगी योगीश सर्वकामदा
आश्रमण क्षमण क्षाम सुपर्णो वायुवाहना धनुर्धरो धनुर्वेदो दंडो दमयितां दमा अपराजिता सर्वसहो नियंता नियमो यमा सत्ववान सात्विक सत्य सत्य धर्म परायण अभिप्राय प्रियारो प्रिय कृत प्रीतिवर्धना विहाय सद्गतिर्ज्योतिर सुरुचिरुद्विभुभु रविर्वरोचना सूर्य सविता रविलोचना अनंतो हुतबुद्भोक्ता सुखद नैकजोग्रजा अनिर्विण्ण सदा अमर्षी लोकाधिष्ठान अद्भुत सनातन कपिल कपिरव्यय स्वस्तिद स्वस्ति भक् स्वस्ति स्वस्ति भुक् स्वस्ति दक्षिणा रद्रो कुंडली चक्री विक्रम योजित शासना शब्दाधिक शब्दसह शिशिर सर्वरीकरा अक्रूर पेशलो दक्षो दक्षिणं क्षमिणां वरा विद्वत्तमो वीतभय पुण्यश्रवण कीर्तना उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरः रक्षण संतो जीवन पर्यवसिता अनंत रूपो अनंत श्री जितमन्युर्धयापर चतुरस्रो गभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशा अनादिर्भूर्भो लक्ष्मी सुवीरो रुचिरांगदा जननो जन्म जन्मादिर भीमो भीम पराक्रमा आधारनिलयो धाता पुष्पहास प्रजागरा ऊर्ध्व सत्ताचार प्राणद प्रणवपण प्रमाण प्राण नीलया प्राणभृत प्राणजीवना तत्वं तत्वविदेकात्मा जन्म मृत्युजरादिग भूर्भव स्वस्त्रस्तार सपिता प्रपितामह यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञांगो यज्ञवाहना यज्ञभृक् यज्ञकृत यज्ञी यज्ञभुक् यज्ञसाधना यज्ञातकृतगुह्य मन्नाद एव च आत्मयोगी स्वयं जातो वैखानं सामगायना देवकी नंदन सृष्टा क्षितीश पापनाशना शृंखवृंदकी चक्री शारंग धन्वा गदाधरा रथांग पाणी रक्षोभ्य सर्व प्रहरणायुधा शृंखवृंदकी चक्री शारंग धन्वा गदाधरा रथांग पाणी रक्षोभ्य सर्व प्रहरणायुधा शंखवृंदकी चक्री शारंग धन्वा गदाधरा रथांग पाणी रक्षोभ्य सर्व प्रहरणायुधा सर्व प्रहरणायुधा ओम नमो स्वनंताय खूप छान. मोठी परीक्षा दिली बरं का मी आज सगळ्यांसमोर व्हिडिओ आपल्याला मांडायचा आहे. अजून एक सांगायचा उद्देश असा आहे की आपले हे जे काही स्तोत्र आहेत ते काही फक्त देवदेव पूजा करण्यासाठीच नाही आहे. जे आपण जी मंत्रपुष्पांजली म्हणतो त्यामध्ये सुद्धा एक राष्ट्रवाद आहे, राष्ट्रभक्ती आहे. जर कधी योग आला तर आपण मंत्रपुष्पांजलीवर सुद्धा एखादं सेशन घेऊ शकतो. आपल्या प्रत्येक स्तोत्रामध्ये राष्ट्रवाद भरलेला आहे. आजचा निरूपणासाठी मी भक्तिताई यांना विनंती करतो की भक्तिताईंनी आपलं निरूपण सुरू करावं. आवाज येतो कसं माझा क्लिअर? हां येतोय ताई. स्क्रीन हे करा.